आपाळा नी खाता। थोका थोका खेतर वावता, मोणू वावे ने आवता ने बोरियो मूंडे लेने आवता। हमें आपे बोरियो रे मूंडे वावां ने पछे के मेह भरियो जको फसल डूली। अणो कारण कोई रीजन, what reason, इसका कारण क्या कि आपणी नीतियों मेळे गियोड़ी है। आपणी नीति एकंदी सही नी है, कोई फर्क है। एक भगत जान महादेव जी रे वठे रोज पाणी चढ़ावे, जळ चढ़ावे, महादेव जी ने के, मारा अन्नदाता, म्हां पाड़ोसी पीवा वाळो वणी मां जेड़ो करो, म्हां पाड़ोसी पीवा वाळो वणी मां जेड़ो करो। हात होमवार ने गियो, महादेव जी अर्जी नी होंभळी। जे आठवां होमवार ने गियो रे, महादेव जी ने कहे के थे वणे जेड़ो मने पीवा वाळो नी करो, तो म्हां पाड़ोसी ने मां जेड़ो देवाळियो करो। हैंग बयान खत्म। मन में एड़ी भाव है। अने हम के मात निबोना थोड़ा का घणा दीधा है, फूले ही। मतलब एड़ी नीति, आ नीति बरकत है, बड़ा लोग कैंसर। पढ़िया लिखिया कम था, बाकी परिवार ने लेन हालता।